संगी हो, राम राम, जय जोहार। आकाशवाणी रायगढ़ के खास प्रयास रहिथे आप मन ला विशेष दिवस म विशेष जानकारी परोसी। संगी हो, माटी जेकर बिना हमन न अन्न उपजा सकत हन, न हमर धरती म जो जीव जंतु हे ओमन के भरण पोषण हो सकत हे। तो अइसने में माटी ला सहेजे बर, माटी म जैव विविधता लाए बर, माटी ला स्वस्थ बनाए बर, माटी के प्रति महत्व ला बगराए बर मनाए जाथे संगी हो विश्व मृदा दिवस हरेक बछर 5 दिसंबर के। अउ कहिथे संगी हो, माटी म ही जीवन हे अउ माटी म एक दिन मिलना हे। तो माटी के महत्ता ला हमन कैसे जान सकत हन? माटी के जो समस्या हे, जो माटी जनित जो बीमारी होत हे या माटी म पोषक तत्व की कमी होत हे, एला हमन कैसे दूर कर सकत हन? एकर बारे में जानकारी लेहे बर हमर स्टूडियो म हमन आमंत्रित करे हन डॉक्टर खूबचंद बघेल, कृषक रत्न सम्मान बछर 2021 ले सम्मानित किसान श्री मुकेश कुमार चौधरी जी ला। तो मुकेश कुमार चौधरी जी, आप मन के हमर स्टूडियो म स्वागत हे। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार भैया, आप सब झन ला। तो मुकेश कुमार चौधरी जी, हमन जानना चाहबो कि माटी ला स्वस्थ रखना हे जी। अउ माटी ला बढ़िया बनाए बर जन जागरूकता लाए जात हे जी। हर दिन हमन कछु न कछु दिवस मनाथन, लेकिन हमर सतत विकास बर माटी ला स्वस्थ होना तो जरूरी हे जी। का कहना हे आप मन के? मृदा दिवस जो मनाथन हमन, एला हर कुछ न कुछ पर्व मनाथन। वैसे हमन किसान मन बर मृदा दिवस बहुत ही अच्छा चीज हे, जेकर से हमला जागरूकता मिलथे। आज हमन मृदा ला इतना बीमार कर दे हन, इतना हमन दूषित कर दे हन कि हमर जो मृदा से उत्पन्न फसल हे, वो बहुत ही दूषित होत हे। मतलब कुल मिला के देखा जाए तो हमन जो खान पान में, आदत व्यवहार में शामिल करना चाहत हन सब्जी भाजी, वो हर स्वस्थ नहीं मिल पात हे। जी, एकर कारण ये हे कि हमन जो रासायनिक खाद दवा के प्रयोग करत हन, ओला हमन फसल ला अधिक उपजाए बर करत हन, लेकिन वह जात कहाँ हे? हमर मृदा में, मिट्टी में। अच्छा। जेकर से हमला बहुत सारा बीमारी के सामना करना पड़त हे। हाँ, हाँ। हमन फसल ला अगर, मृदा हे तो हमन माता मानथन धरती ला, पृथ्वी ला, मिट्टी ला। हाँ, हाँ। जब हमर माता ला हमन जहर खिलात हन, तो ओकर से हमला जो उत्पन्न उत्पाद मिलत हे, वो हर जहरीला मिलत हे। बिल्कुल। ओला हमन सेवन करत हन, तो ओकर जो जहरीलापन हे, ओला हमू मन भी ग्रहण करत हन। तो जहर ला हमन बूंद बूंद के माध्यम से, फसल के माध्यम से, सब्जी भाजी, हर प्रकार के जो खाद्य पदार्थ हे, ओकर माध्यम से हमन खात हन। जी, तो चौधरी जी, ये जानना चाहबो कि माटी जो प्रदूषित होत हे, एक तो प्लास्टिक से होत हे, अताधुरा रासायनिक खाद के, उर्वरक के उपयोग ले होत हे, जी। या हमर जो रासायनिक दवा हे, वो उपयोग करत हन, तेमे थोरकुन संतुलन नहीं हो पात हे, तेकर कारण होत हे। जी। लेकिन जहां तक देखा जाए, तो हमन ये मृदा ला प्रदूषित होए ले कैसे बचा सकत हन? का एकर बर कुछ उपाय हमन अपना सकत हन प्राकृतिक तरीका से? जी, मृदा ला सबसे अच्छा स्वस्थ बनाए बर तो पहला हर कोई ला, गांव में रहे चाहे शहर में रहे, हर कोई ला गौ माता के सेवा करे बर लागही, पाले बर लागही। हाँ, हाँ। गौमूत्र में जो तत्व हे, गोबर में जो अपन ला ताकत मिलथे, वो दुनिया के कोई भी तत्व, कोई भी जगह से नहीं मिले। जी, ये तो उचित बात हे। हमन माटी ला, उपजाऊपन ला ओकर अउ कैसे बढ़ा सकत हन? जैसे गौ पालन कहा, तो गौ पालन में सिर्फ हमन गौमूत्र या गोबर डाल के कर सकत हन, या ओकर कुछ हमन कहना चाहिए रूपांतरण करके उपयोग में ला सकत हन? ओकर कई प्रकार के रूपांतरण हे। गोबर, गौ माता जो हे, गोबर देथे, गौमूत्र देथे अउ दूध देथे। हाँ। अउ मृत्यु के बाद ओकर समाधि खाद बनथे, ओकर से भी खाद मिलथे। तो हमर गोबर से वर्मी कंपोस्ट सब कोई जानथे। हाँ। लेकिन ओकर से हमन ला बहुत सारा अन्य प्रकार के खाद तैयार होथे, जोन हर हमर पृथ्वी, धरती अउ मिट्टी बर आवश्यकता हे। जी। ओला डालना पड़ही। अलग-अलग ओकर बना के कैटेगरी हे, केवल वर्मी कंपोस्ट से ही नहीं होय। हाँ, हाँ। जैसे हमर अभी के तारीख में मिट्टी में हमर कार्बनिक तत्व के कमी हो गए हे। वैज्ञानिक सर मन से माध्यम से हाँ, हाँ। हमला जानकारी मिलथे। बिल्कुल। हम तो ओला देख नहीं सकन। हाँ, हाँ। ओह लैब में ही तैयार होथे। बिल्कुल, ओला हमन माप करके, निगरानी करके, विषय विशेषज्ञ के माध्यम से ही जान सकत हन कि माटी म का तत्व के कमी हे, का तत्व के अगरहा हे। जी। ये बात ला एकदम सही कहा आप मन। तो ये कार्बनिक जो तत्व हे, ओला अच्छा संतुलित करे बर हमला लगातार 2 साल तुलसी के खेती ला अपन खेत में करे बर लागही। अच्छा। ओकर से जो कार्बनिक तत्व होथे, तो वो तत्व हर हमर जमीन में, मिट्टी में बहुत जल्दी बनना चालू होथे। अच्छा। जेकर से हमर जो फसल में उत्पादन होथे, वह बढ़ जाथे। आजकल सब हाइब्रिड में उत्पादन बढ़थे कथे, ओकर एक सीमा हे, वह ओतकी दिन तक बढ़ा सकत हे। जी। रासायनिक अउ हाइब्रिड ह। हाँ, हाँ। तो चौधरी जी, जैसे मृदा की देखभाल, माप, निगरानी, प्रबंधन करे बर हमला किसान भाई मन ला का करना चाहिए? मृदा के देख रेख करे बर तो सबसे पहले अपन मिट्टी ला देखा, जहाँ फसल लगात हन। हाँ। अंधाधुन खाद ला मत डालो। आप ला जो आजकल कृषि विभाग हे, अपन गांव-गांव में कृषि विभाग के अधिकारी हे, जेला आरईओ कथन, ओमन हे, ब्लॉक में हे, वैज्ञानिक सर मन हे अपन जिला में केवीके के माध्यम से। ओमन आजकल हर गांव-गांव में हर जगह जागरूकता फैलात हे, ओमन के नंबर लेके। अच्छा। आपके खेत में का बीमारी होइस हे, ओला आप फोटो खींच के ऐप के माध्यम से भी आप मन प्रबंधन कर सकत हा। हाँ। जेकर से हमर जो मिट्टी में जो अनावश्यक खाद दवा डलत हे, वो हर रुकही। ओकर बाद जो आजकल प्लास्टिक के उपयोग करथन हमन, हाँ, हाँ। एला आजकल प्लास्टिक के उपयोग करना बंद करना बहुत मुश्किल के काम हे। हर चीज प्लास्टिक में होत हे। जी। एकर एक प्रबंधन हे, जो आजकल प्लास्टिक बाटल में पानी आथे, हाँ, या दवा आथे, हाँ। तो अन्य जो प्लास्टिक हे, ओला ओमे कूच-कूच के भर दा और बाटल ला गमला के माध्यम से या टेबल कुर्सी बनावा, तो ओकर से हमला एक सौंदर्यीकरण भी मिल जाही, प्लास्टिक के प्रबंधन भी हो जाही। हाँ जी, ये चीज भी हे। और माटी के जांच कराना हे, तब जाके स्वस्थ धरा म खेत हर हरा होही। जी। यानी हमर हरियर डोली म बढ़िया उत्पादन संभव होही। जी। चला मुकेश कुमार चौधरी जी, आज विश्व मृदा दिवस के अवसर म आज हमर कार्यक्रम म पहुना बन के आवा, अपन के विचार से हमर श्रोता संगवारी मन ला जानकारी देवा, बतावा, एकर बर बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।